إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه فنعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فقال الله تبارك وتعالى إنك لعلى خلق عظيم صدق الله العظيم. عزیز دوستو اور پیارے ساتھی، اللہ کا بڑا ہی فضل و کرم ہے کہ اللہ رب العزت ہم اور آپ کو ان مبارک مجالس میں جمع کرتے ہوئے آ رہا ہے، اور ہم اللہ رب العزت سے دعا گو ہیں کہ اللہ جیسے ہم اور آپ کو اس مبارک مجلس میں جمع کر رہا ہے، اسی طریقے سے ہم تمام کو جنات الفردوس میں جمع کریں، آمین یا رب العالمین. ہم لوگوں نے گزشتہ کے مجلس میں یہ دیکھا تھا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم پر اور جو صحابہ اسلام لائے تھے ان پر کس طریقے سے مشرکین مکہ ظلم و ستم کر رہے تھے. اس سلسلے میں ہم نے دیکھا کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم اور صحابہ اور بنو ہاشم اور بنو مطلب کے ساتھ بائیکاٹ کیا جاتا ہے. اس کی وجہ یہ تھی کہ جب قریش کے لوگ بار بار کوشش کرنے کے باوجود ابو طالب مسلمانوں کا ساتھ دے رہے تھے، محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی طرفداری کر رہے تھے، اور کفار اس وجہ سے اپنے ہاتھوں کو روکے رکھے ہوئے تھے کہ ابو طالب آپ صلی اللہ علیہ وسلم کی پشت پناہ کر رہے ہیں. کئی مرتبہ بات چیت ہوئی لیکن ابو طالب سے کوئی مثبت جواب نہیں ملا. اس وجہ سے ان لوگوں نے سوچا کہ کیوں نہیں ہم محمد صلی اللہ علیہ وسلم کی وجہ سے پورے بنو ہاشم اور پورے بنو مطلب کے ساتھ دشمنی کر لیں. یہی لوگ ہیں جو روک رہے ہیں، انہی لوگوں کو میدان میں اتار لیا جائے، انہی لوگوں سے لڑنا شروع کر لیا جائے تو ہمارے لیے آسانیاں ہیں. تو یہ کہہ کر کئی مشرکین جمع ہوتے ہیں اور یہ طے پاتا ہے ان کی مجلس میں کہ بنو ہاشم اور بنو مطلب کو اذیت دی جائے، اور اذیتیں سب سے زیادہ کب ہوگی جب ان کے ساتھ مکمل مقاطع کیا جائے، مکمل بائیکاٹ کیا جائے. یہ طے پانے کے بعد بالکل اس چیز پر عمل پیرا ہو جاتے ہیں. تمام بنو ہاشم اور بنو مطلب کو ایک وادی میں دھکیل دیا جاتا ہے. بعض روایتوں میں آتا ہے کہ ان کی تعداد تقریباً 200 سے 300 تک کی تھی. پوروں کو اس وادی میں لایا گیا اور کسی کو اس وادی سے باہر جانے نہیں چھوڑتے. اگر دیکھتے کوئی آدمی مکے میں گھوم پھر رہا ہے تو اس پر اذیتیں کرتے، اسے تکلیف دیتے. تو بنو ہاشم اور بنو مطلب کے لوگ اسی وادی میں پھنسے ہوئے تھے اور باتوں میں 3 سال گزر گئے، اور یہ 3 سال بڑے ہی گھناونے اور بڑے ہی تکلیف دہ گزرے تھے ان لوگوں پر. مسلمان بھی ہیں، مشرکین بھی ہیں. بعض روایتوں میں آتا ہے کہ ان کے بچوں کی رونے کی آواز، ان کے بوڑھیاں جو چیختی تھی وہ آواز مکے کے وادیوں میں گونجتی تھی. اور مکے کے اندر اگرچہ کہ وہ لوگ مشرک تھے، بعض ایسے تھے جن کے دل رحیم تھے، جن کے دل نرم تھے. تو ایک شخص تھے جن کا نام حکیم بن حزام، یہ خدیجہ رضی اللہ عنہ کے بھتیجے تھے اور آپ صلی اللہ علیہ وسلم کے پرانے دوستوں میں سے. ابوبکر ایک آپ صلی اللہ علیہ وسلم کے پرانے دوست ہیں، اور یہ حکیم بن حزام یہ بھی آپ صلی اللہ علیہ وسلم کے پرانے دوستوں میں سے تھے. بالکل آپ صلی اللہ علیہ وسلم کے ساتھی تھے. تو یہ چونکہ خدیجہ کے بھتیجے تھے تو یہ چھپ چھپ کر چند گھیوں اور چند چیزیں یہ وادی میں بھیج دیتے تھے.
ایک مرتبہ جب یہ بھیج رہے تھے اپنے غلام کے طریقے سے، تو ان غلام کو ابو جہل پکڑ لیتا ہے اور چیک کرتا ہے، گھیو نکل آتا ہے، تو گھیو لے کر وہ ابو جہل تمام گھیو کو سٹ دیتا ہے، سٹ کر جو ہے غلام کو دھکے دیتا ہے۔ حکیم بن حزام اپنے کمرے سے نکلتے ہیں، اپنے گھر سے نکلتے ہیں، نکل کر کہتے ہیں کہ ابو جہل تو کیا کر رہا ہے؟ تو ابو جہل کہتا ہے تو یاد نہیں ہمارا عہد و پیمان، ہمارا صحیفہ جو ہم لکھ کر کعبے میں لٹکائے تھے، کیا تجھے وہ یاد نہیں؟ حکیم بن حزام کہتے ہیں کہ میری خالہ ہے ادھر، اسے میں خود بھیج رہا ہوں۔ جب دونوں کے اندر گفت و شنید ہو رہی تھی، اچانک دوسرے آدمی نکل جاتے ہیں، دوسرے کافر، ایک کافر نکلتا ہے، وہ نکل کر جو ہے حکیم بن حزام کو جو ہے تائید کرتا ہے، سپورٹ کرتا ہے۔ تو ابو جہل دونوں کو کہتا ہے کہ دوبارہ ایسی غلطی مت کرنا، یہ کہہ کر آگے بڑھ جاتا ہے۔ اس طریقے سے شعب بنی طالب میں مسلمانوں کو اور بنو ہاشم اور بنو مطلب کو انتہائی سختیاں برداشت کرنی پڑی، بہت مٹی کھاتے ہیں، پتے چاٹتے ہیں، چمڑے چوستے ہیں۔ اور میں گزشتہ مرتبہ واقعہ سنایا، ایک صحابی آئے، آ کر کہے کہ اللہ کے رسول سخت تکلیف ہے، تو آپ صلی اللہ علیہ وسلم اپنے پیٹ میں دو پتھر دکھاتے ہیں۔ اس طریقے سے مختلف اذیتیں ہوتی ہیں، لیکن آخر کار یہ بیکاٹ ختم ہوتا ہے کس کی محنت سے؟ چند پاک لوگوں کی محنت سے، چند کفار جو آگے چل کر ان میں سے بعض لوگ اسلام قبول کرتے ہیں۔ تقریباً 5 لوگ تھے جن کی دعوت پر یہ صحیفہ جو لٹکایا گیا تھا کعبے پر، اسے چاک کر دیا جاتا ہے، بتایا تھا میں گزشتہ مرتبہ۔ اس طریقے سے تمام بنو ہاشم بنو مطلب کے لوگ وادی سے باہر آتے ہیں اور اس کے بعد پر امن زندگی گزارتے ہیں، لیکن مسلمانوں کے لیے نہیں۔ مسلمانوں کے لیے تو اذیت کا سلسلہ جاری رہا، ایذا رسانی کا سلسلہ جاری رہا۔ اور جیسے ہی آپ صلی اللہ علیہ وسلم اور صحابہ باہر آئے، اور یہ بات بھی یاد رکھ لیجیے میرے دوستو، بعض ایسے صحابہ تھے جو بنو ہاشم سے نہیں تھے، بنو مطلب سے نہیں تھے۔ میں نے پہلے بتا دیا تھا کہ صحابہ کی یہ خصوصیت تھی کہ یہ لوگ صرف ایک قبیلے سے نہیں تھے، بلکہ مختلف قبیلے سے، بنو سہم، بنو مخزوم، ابو جہل کے جو ہے قبیلے سے، بنو عدی اور بنو تیم، مختلف قبیلے سے صحابہ ہوئے تھے۔ تو اس وجہ سے بعض صحابہ باہر رہے اور بعض صحابہ جو بنو ہاشم اور بنو مطلب کے تھے وہ لوگ اندر رہے۔ جب یہ لوگ باہر آئے، کیونکہ نہایت اذیت کا دور تھا، تو کئی لوگ بیمار پڑ گئے، اور خاص طور پر ابو طالب کی جسم تو جواب دے گئی، بالکل بیمار ہو گئے، اور جیسے ہی باہر آئے بستر کے ہو کر رہ گئے۔ بہت تکلیف ہوئی تھی اور بوڑھے آدمی تھے۔ جب یہ خبر قریش کے لوگوں کو پہنچی کہ ابو طالب بستر کے ہو گئے ہیں، تو قریش کے لوگ پھر جمع ہوتے ہیں، تقریباً 25 لوگ، اس میں عقبہ بن شیبہ اور عقبہ بن ربیعہ، شیبہ بن ربیعہ، عقبہ بن معیط، امیہ بن خلف، ابو جہل، ابو سفیان، ایسے لوگ پھر جمع ہوتے ہیں۔ جمع ہو کر کہتے ہیں کہ بہتر یہ ہے کہ ابو طالب کی وفات سے پہلے ہم محمد کا یہ مسئلہ حل کر دیں۔ اب محمد کے دین میں حمزہ داخل ہو گیا ہے، محمد صلی اللہ علیہ وسلم کے دین میں عمر داخل ہو گیا ہے، بڑے بڑے لوگ اسلام قبول کر رہے ہیں، اور ڈر اس بات کا ہے کہ آگے چل کر پورا قابو جو ہمارا مکے پر ہے یہ ختم ہو جائے۔ بہتر یہ ہے کہ ہم ابو طالب کے پاس جائیں، بیٹھ کر فیصلہ کر لیں کہ محمد کے لیے چند چیز ہم دیں گے، وہ ہمارے لیے چند چیز دیں، یعنی معاہدہ کر لیں، عہد و پیمان ہو جائے۔ کیونکہ اگر ابو طالب وفات پا جائے، اس کے بعد ہم محمد کو قتل کر دیں یا پھر محمد کو تکلیف دیں صلی اللہ علیہ وسلم، تمام عرب کے لوگ تانا دیں گے، یہ کہیں گے کہ ابو طالب جب تک زندہ تھے قریش ڈر کر دبے ہوئے تھے، جیسے ابو طالب مر گئے تو دیکھیے کفار قریش کیا کر رہے ہیں، محمد کو اذیتیں دے رہے ہیں۔ تو یہ تانے سے بچنے کے لیے ایک تیسری مرتبہ پورے سرداران قریش ابو طالب کے پاس پہنچتے ہیں، ابو طالب کے گھر میں داخل ہوتے ہیں، ابو طالب لیٹے ہوئے ہیں، آخری لمحات، آخری وقت کا انتظار کر رہے ہیں۔ مشرکین قریش ابو طالب سے کہتے ہیں، ابو طالب دیکھو مسئلہ یہ ہے کہ ہم چاہتے ہیں کہ محمد کا مسئلہ طے پا جائے اس سے پہلے کہ تو مر جائے۔ ہم یہ چاہتے ہیں کہ تو دوبارہ محمد کو بلائے، دوبارہ اسے بات چیت کرے، اسے بولے کہ ہم چند چیزیں چھوڑ کر دینے کے لیے تیار ہیں،
اور اسے کہہ دے کہ وہ چند چیزیں ہمارے لیے چھوڑ کر دے دے, کچھ نہ کچھ فیصلہ ہو, کچھ نہ کچھ ہو جائے تیرے مرنے سے پہلے. ابو طالب کہتے ہیں ٹھیک ہے. محمد صلی اللہ علیہ وسلم کو بلاتے ہیں. آپ صلی اللہ علیہ وسلم داخل ہو رہے ہیں. کس کے گھر میں؟ ابو طالب کے گھر میں. دونوں طرف مشرکین ہیں, صرف آپ صلی اللہ علیہ وسلم داخل ہوتے ہیں اور آ کر بیٹھ جاتے ہیں ابو طالب کے قریب. ابو طالب کہتے ہیں کہ دیکھو یہ سردار آئے ہیں اور ان کی پیشکش یہ ہے کہ تم سے تند حد و پیمان کرنا چاہتے ہیں, تو میں چاہتا ہوں کہ تم ان سے کچھ باتیں مان لیں اور کچھ باتوں کو چھوڑ کر دے دیں. اس کے بعد مشرکین شروع ہوتے ہیں, کہتے ہیں کہ ہم بھی تیار ہیں اس کے لیے. اور کیا چاہتے تھے لوگ؟ انڈائریکٹلی چاہتے تھے کہ محمد صلی اللہ علیہ وسلم ان کی دعوت سے باز آ جائیں. اب جو صحابہ ہو گئے وہ جو ہے اپنے دین میں رہے. اب یہ لوگ ہمارے نوجوانوں کو, ہمارے لوگوں کو بہکائے نہیں, ان کو صحیح یعنی ان کے عقیدے کے مطابق صحیح راستے ہٹائے نہیں, یہ ان کا کہنا تھا. تو آپ صلی اللہ علیہ وسلم ان لوگوں کی گفتگو سنتے ہیں. سننے کے بعد ابو طالب کہتے ہیں کہ کچھ بولو بھائی, خاموش بیٹھے آپ. تو آپ صلی اللہ علیہ وسلم کہتے ہیں کہ اے چچا جان, میں کچھ بھی زیادہ کہنا نہیں چاہتا, میں صرف ایک بات ان لوگوں سے کہلوانا چاہتا ہوں, اور وہ یہ ہے کہ لوگ صرف ایک بات کو مان لیں. کیا ہے؟ صرف ایک بات کو مان لیں, بس یہ میرے لیے کافی ہے, میں پورے کام چھوڑ دوں گا. مشرکین میں سے ابو جہل اٹھ کر کہتا ہے صرف ایک بات؟ ارے یہ مسئلے کے لیے تو ہم 10 بات مانیں گے, بتا دے تیری وہ ایک بات کیا ہے. دوسرے سرداران یہ بھی کہنے لگتے ہیں کہ جلدی بتا تیری بات کیا ہے, آسانی ہو جائے گی, ہمارے مشکلات ختم ہو جائیں گے. تو آپ صلی اللہ علیہ وسلم کہتے ہیں کہ دیکھو بھائی ایک بات ہے, وہ کیا ہے؟ قولوا لا الہ الا اللہ تفلحوا تملک بها العرب وتدین لکم به العجم وان متم کنتم ملوکا فی الجنہ. آپ صلی اللہ علیہ وسلم کہتے ہیں کہ صرف لا الہ الا اللہ کہو, فلاح پا جاؤ گے. کیا کہو؟ لا الہ الا اللہ, صرف ایک کلمہ بس, فلاح پا جاؤ گے. اور یہ فلاح کیسی ہوگی کہ تمہاری حکومت عرب میں ہوگی. یہ ساری عرب تم دیکھ رہے ہو, اس میں تمہاری حکومت ہوگی, اور عجم کے لوگ تم لوگوں کو جزیہ دیں گے, تمہارے ماتحت رہیں گے, تمہارے فرما بردار بن کر رہیں گے. اور اگر تم لوگ اسی حالت میں مر جائے, یعنی ایمان لانے کے بعد, لا الہ الا اللہ کہنے کے بعد, تم لوگوں کو جنت میں بادشاہت ملے گی. آپ صلی اللہ علیہ وسلم صرف یہ 4 بات کہہ کر خاموش رہ جاتے ہیں. تو ابو جہل اٹھتا ہے کہ مذاق ہے. ادھر سے آوازیں نکلتی ہیں, چہمیں گوئیاں شروع ہو جاتی ہیں. کہتے ہیں کہ پھر وہی بات, اسی سے تو دشمنی ہے ہم سے, اب پھر وہی کہلوانا چاہتا ہے. آپ صلی اللہ علیہ وسلم کچھ بھی نہیں کہتے, خاموشی سے بیٹھے ہیں. بس ادھر سے جو ہے چیخنے کی آواز, چلانے کی آواز آ رہی ہے. بعض لوگ کہتے ہیں کہ یہ آدمی کیسا آدمی ہے, اتنے کوششوں کے باوجود اپنی بات ہی پر اڑا ہوا ہے. یہ کیسے ممکن ہے کہ ہمارے 360 بت ہیں, لات ہے, منات ہے, ہبل ہے, عزا ہے, یہ ہے, وہ ہے, ان تمام کو چھوڑ دے اور ایک الہ کی عبادت کرے؟ یہ کیسے ممکن ہے؟ یہ تو ہمارے ساتھ مذاق ہے. یہ کہتے ہیں, دل بلاتے ہیں, بدکتے ہیں. اس کے بعد کہتے ہیں ابو طالب, دیکھو ابو طالب, اس کے بعد کچھ ہو جائے ہم اس کے ذمہ دار نہیں. یہ کہہ کر ایک ایک کر کے ابو طالب کے گھر سے نکل جاتے ہیں. اس کے بعد آپ صلی اللہ علیہ وسلم خاموشی سے اٹھ کر چلے جاتے ہیں. گھر پہنچتے ہیں تو ان پر سورہ 7 نازل ہوتی ہے. سورہ 7 قرآن کے اندر ایک بہترین سورت ہے جس میں اللہ تعالیٰ کہتا ہے صاد والقرآن ذی الذکر بل الذین کفروا فی عزۃ وشقاق. یہ پوری سورت نازل ہے جس میں اللہ تعالیٰ پورا منظر کھینچتا ہے. کفار وہ جو ہے عزت میں رہنا چاہتے ہیں, یہ عزت حاصل کرنا چاہتے ہیں اور ایک بات ماننے کے لیے نہیں تیار نہیں ہے. اور جب ان سے کہا جاتا ہے کہ یہ خدا کو مانو تو کہتے ہیں اجعل الآلہۃ الہ واحدہ ان ھذا لشیء عجاب, کہ کیا یہ تمام آلیہا کو, تمام معبودات کو چھوڑ کر صرف ایک خدا کی عبادت کریں؟ یہ تو بڑی تعجب کی بات ہے. وامشوا واصبروا علی آلہتکم ان ھذا لشیء مراد. اور جب یہ لوگ باہر نکل رہے تھے, کہہ رہے تھے کہ لوگوں چلو چلیں, اب تم لوگ تمہارے دین پر اڑے رہنا, اس کی بات میں مت آنا. ایک دوسرے کو نصیحت کر رہے ہیں, ڈر ہے کہ کہیں ان میں سے ایک آدمی وہ بات مان لے اور مسلمان بن جائے. آپس میں نصیحت کرتے ہوئے باہر نکل رہے
کہہ رہے ہیں کہ تم لوگ جو ہے تمہاری اس دین پر اڑے رہنا، صبر کرنا، اور یہ دین کو چھوڑنا ہے، یہی چاہ رہا ہے وہ، یہ مت کرنا. یہ پوری صورت نازل ہوتی ہے اور آپ صلی اللہ علیہ وسلم بڑی آسانی سے اس مشکل سے باہر نکل جاتے ہیں. ہوتا یہ ہے کہ یہ میٹنگ کے بعد، یہ مجلس کے بعد، چند دنوں کے بعد ابو طالب نہایت بیمار پڑ جاتے ہیں اور بالکل آخری لمحات ہیں، اور آپ صلی اللہ علیہ وسلم خبر ملتی ہے تو آپ صلی اللہ علیہ وسلم اپنے گھر سے دوڑ کر آ رہے ہیں، سیدھا آ کے گھر میں داخل ہوتے ہیں. دیکھ رہے ہیں کہ بڑے بڑے ابو جہل ہے، عبداللہ بن ربیعہ ہے، دوسرے بڑے بڑے مشرکین ہیں. داخل ہوتے ہیں، سیدھا آتے ہیں ابو طالب کے پیروں کے پاس بیٹھ جاتے ہیں، بیٹھ کر کہتے ہیں کہ چچا جان لا الہ الا اللہ، اے میرے چچا لا الہ الا اللہ کہہ دو، بس یہ کہہ دو، باقی کا میں دیکھ لوں گا. دیکھیے ان کے لیے آخری چھوٹ تھی، بولے کہ صرف ایک مرتبہ آپ لا الہ الا اللہ کہہ دو، میں تمہارے لیے اللہ کے پاس لڑوں گا. بار بار آپ صلی اللہ علیہ وسلم کہتے رہے. اب ابو جہل دوسرے جو مشرکین تھے کہنے لگے کہ ابو طالب مرتے وقت کیا تو تیرے آبا و اجداد کا دین چھوڑ دے گا؟ مرتے وقت کیا تو ڈر گیا ہے؟ مرتے وقت کیا تیرے پیر ہل گئے ہیں؟ مرتے وقت کیا تیرے اندر تزلزل پیدا ہو گیا ہے؟ ایسی ویسی باتیں کہتے ہیں. تو ابو طالب کو سمجھ میں نہیں آیا. اس طرف پورے مشرکین، اس طرف آپ صلی اللہ علیہ وسلم کے آنکھوں سے پانی جاری ہے. آپ صلی اللہ علیہ وسلم روتے ہوئے اب چچا جان کو یعنی ابو طالب کو ہلا رہے ہیں، ہلا کر کہہ رہے ہیں یا عمی قل لا الہ الا اللہ، اے میرے چچا جان لا الہ الا اللہ کہہ دو، احتج به عند اللہ، اس کے ذریعے سے میں اللہ تعالیٰ کے پاس جھگڑوں گا. لیکن ابو طالب ایک کشمکش میں آخری میں کہہ دیتے ہیں کہ علی ملت عبد المطلب، یعنی میرے باپ عبد المطلب کے دین پر میں مر رہا ہوں. یہ کہتے ہیں رفعت پا جاتے ہیں. آپ صلی اللہ علیہ وسلم کو نہایت غم ہوتا ہے، بڑے حزین ہو جاتے ہیں. اتنی کوشش، اتنی محنتیں کے باوجود کچھ بھی حاصل نہیں ہوا. اور ابو طالب کیا ہے، یہ کب کا واقعہ ہے؟ 7 ہجری کو شعب بنی طالب میں داخل ہوئے، 3 سال تک رہے، باہر نکلے تو 10واں سال، یہ 10واں سال کا شروع تھا. آپ صلی اللہ علیہ وسلم کو نہایت اذیت ملتی ہے، اذیت ہوتی ہے. بعض روایت میں آیا ہے کہ رمضان کا مہینہ تھا، یعنی 10ویں بعثت نبوی کا آخری کا مرحلہ. بہرحال اللہ بہتر جانتا ہے کون سا صحیح ہے، لیکن روایتوں میں جب نظر ڈالتے ہیں تو معلوم یہ ہوتا ہے کہ بالکل رمضان کے قریب کا واقعہ ہے، یعنی 9ویں مہینے کا واقعہ ہے. بہرحال ابو طالب وفات پا جاتے ہیں. اور ابو طالب کون ہیں؟ یہ 10 سال آپ صلی اللہ علیہ وسلم کی پشت پناہی کر رہے تھے، آپ صلی اللہ علیہ وسلم کی طرفداری کر رہے تھے. بلکہ مختصر طور پر یہ کہنا چاہیے کہ ایک حفاظت اللہ کی تھی جو 7 آسمان کے اوپر سے اللہ تعالیٰ کر رہا تھا. ایک دوسری حفاظت کیا ہے، یہ قبیلے کی چیز، یعنی ابو طالب کے قبیلے کی جو ہے وہ لگاؤ اہمیت تھی جو مشرکین سے آپ صلی اللہ علیہ وسلم کو بچا کر رکھی ہوئی تھی. اور آپ صلی اللہ علیہ وسلم سے مشرکین کیوں جو ہے ڈائریکٹ باز پرس نہیں کرتے تھے، ڈائریکٹ حملہ نہیں کرتے تھے؟ وجہ یہ تھی کہ ابو طالب رسید آدمی اور ان کی عزت تھی تمام مکے میں. ایسے بڑے آدمی، ایسے مسلمان ایمان کو محبت کرنے والے، محمد صلی اللہ علیہ وسلم کو محبت کرنے والے، ان کی حالت کیا ہو گئی؟ وفات پا جاتے ہیں کفر کے حالت میں. آپ صلی اللہ علیہ وسلم بڑے ہی غمگین ہوتے ہیں اور یہاں تک کہہ دیتے ہیں کہ میں ان کے لیے اللہ کے پاس مغفرت مانگتے رہوں گا، میں ان کے لیے اللہ کے پاس مغفرت مانگتے رہوں گا یہاں تک کہ اللہ تعالیٰ مجھے روک دے. یہ کہتے ہیں، اس کے بعد اللہ کے پاس ان کے لیے مغفرت مانگتے ہیں، بار بار مغفرت مانگتے ہیں. تو اللہ تعالیٰ کی طرف سے ڈانٹ آتی ہے، کہتے ہیں اللہ تعالیٰ کہ کیا مسلمانوں کے لیے زیبا دے گا کہ وہ مشرکین کے لیے دعا کرے، مغفرت چاہے، جبکہ ان لوگوں کے سامنے حق آ گیا تھا. ابو طالب کے پاس 10 سال سے حق رہا، 10 سال سے دیکھ رہے تھے کیا کیا ہو رہا ہے، لیکن اس کے باوجود کیوں ایمان نہیں لائے؟ کیوں ایمان نہیں لائے؟ تو یہ حق ان کے سامنے واضح ہو گیا تھا. تو آپ صلی اللہ علیہ وسلم پر ڈانٹ پڑتی ہے اور اس کے بعد یہ آیت نازل ہوتی ہے، انک لا تہدی من احببت ولکن اللہ یہدی من یشاء. اے محمد صلی اللہ علیہ وسلم، آپ جسے چاہیں ہدایت نہیں دے سکتے، بلکہ اللہ جسے چاہے اسے ہدایت دے گا. یہ آپ کے ہاتھ میں نہیں ہے. ہم اور آپ آج دعوت کرتے ہیں، لوگوں کو بلاتے ہیں اور چاہتے ہیں کہ لوگ ایک ہی دن میں بدل جائیں، چاہتے ہیں کہ لوگ چندیوں میں بدل جائیں. دیکھیے آپ صلی اللہ علیہ وسلم جیسے شخص، ان کی اتنی محنتیں، ابھی 10 سال ہو گئے ہیں،
10 साल हो गए, एक दिन नहीं 2 दिन नहीं 10 साल। इसके बावजूद क्या हो रहा है, अपने सगे चचा ईमान नहीं ला रहे। कई लोग हैं अपने खानदान के ईमान नहीं लाए, लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब्र के इस पैमाने को नहीं छोड़े, थामे रहे, सब्र करते रहे। तो दायान के लिए इस वाक़े से नसीहत यह है कि वो अगर उनके सामने कोई चीज आ जाए जो उनको गम में डाल दे, फ्रस्ट्रेट हो जाए, तो उनको चाहिए कि सब्र करें और उनके दिल में पुख्ता यकीन होना चाहिए कि ये जो बात वो बोल रहे हैं, ये जो हक की दावत जो दे रहे हैं, तौहीद की बात जो बोल रहे हैं, ये क्या है, हक है। जैसे आसमान में सूरज है, हक है, इसमें कोई दो राय नहीं है, उस तरीके का हक है, रोज़े रोशन की तरह वाज़ेह है, इसमें कोई तारीकियां नहीं है, कोई डाउट नहीं है। ये अल्लाह का दीन है, वो मुकम्मल कर रहेगा। आपको सिर्फ कहना है बस, वमा अलैना इल्लल बलाग। हमको चाहिए कि लोगों तक सही अंदाज से पहुंचा दे, अपने अमल के जरिए से, अपने कौल के जरिए से उनके पास सही दीन पहुंचा दे। अब कबूल करना नहीं कबूल करना ऐ अल्लाह के हाथ। हाँ, उनके लिए आप दुआ कीजिए, हिदायत की दुआ कीजिए, आप हिदायत की दुआ कीजिए और अपने काम में अड़े रहे। इंशाअल्लाह अनकरीब आपको फलाह मिलेगी। देखिए, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 10 साल की मेहनत, कितने लोग इस्लाम कबूल किए हैं? 100-150 से ज्यादा नहीं है। सारे मक्के में लोग भरे पड़े हुए हैं, कोई दिक्कतें नहीं है, लेकिन उसके बावजूद ईमान नहीं ला रहे हैं। बड़ी ताज्जुब की बात है। लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब्र नहीं छोड़े, सब्र के जिस पैमाने को बड़ी मजबूती से थामे हुए थे। अभी अबू तालिब गुजरे और इनके कारनामे, गम 3 दिन के बाद, कितने दिन के बाद? 3 दिन के बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की चहेती बीवी खदीजा बिन्त खुवैलिद वफात पा जाती है, जो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से 15 साल की बड़ी थी। जब इनकी वफात हुई तो इनकी उम्र थी 62 साल, 60 पर 5 साल, और ये आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ क्वार्टर सेंचुरी रही, यानी 25 साल रही। अब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्र क्या है? 50 साल। जब कब शादी हुई? 25 साल में, यानी 25 साल तक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इज़्दिवाजी जिंदगी में रही। बल्कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बैकबोन रही, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हर एतबार से मदद करती रही। बल्कि सबसे पहले ईमान लाने वाली ही औरत थी। और आपने सुन लिया है कि जब वही के मशाकिल आए, वही के मुसीबतें आई, तकलीफें आई, तो कैसे इन्होंने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तसल्ली दी, दिल की तसल्ली दी, तस्कीन दिया, इत्मीनान दिया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हिम्मत अफजाई करती थी, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पुष्पनाई करती थी। गैर मामूली औरत थी मेरे दोस्त। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जितने भी बच्चे थे पूरे इन्हीं के बदन से निकले, सिवाय इब्राहिम के। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के 3 मर्द लड़के थे, मर्द बच्चे थे, और 4 औरत बच्चियां थी। एक थे कौन? कासिम, एक थे ताहिर, एक था अब्दुल्ला, और लड़कियों में रुकैया, फातिमा, उम्मे कुलसूम, और रुकैया, फातिमा, उम्मे कुलसूम और ज़ैनब, हसन, ज़ैनब। ये 7 बच्चे पूरे किनके बदन से हैं? खदीजा बिन्त खुवैलिद के बदन से। सिर्फ एक जिनका नाम इब्राहिम था, ये कब पैदा हुए? ये मदीने में जाकर मारिया किब्तिया के बदन से पैदा हुए, और वो भी वफात पा गए, वो भी वफात पा गए। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब तक ये जिंदा रही, किसी से शादी नहीं की, किसी से शादी नहीं की, बल्कि उसके ताल्लुक सोचते ही नहीं थे। उतनी जो है गैर मामूली मदद करने वाली थी। एक मर्तबा जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खदीजा वफात पाने के बाद हमेशा उनको याद करते थे, हमेशा उनको याद करते थे। ये मोहब्बत क्या थी? हिसाब की मोहब्बत थी, दिल की मोहब्बत थी, पैसों की दौलत की मोहब्बत नहीं थी। ये दिल से मोहब्बत करते थे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मदीना जाए, जब भी कोई खुशी का मौका आया, खदीजा के सहेलियों को खुद भेज दिया। जब भी कुछ माल गनीमत में मिला, खदीजा के सहेलियों को खुद भेज दिया। खदीजा खदीजा खदीजा। ये बात कुछ हजम नहीं हुई आयशा जी। एक मर्तबा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दाखिल हुए तो खदीजा को याद करने लगे, बहुत गुस्सा आया, बोली कि वो गिड्डी औरत को बार बार याद करते आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंसते हुए बोले कि ये बात बहुत कड़वी है,
اگر یہ بات دریا میں ملا دیا جائے تو پورا دریا کڑوا بن جائے. یہ کہہ کر خاموش رہ گئے, کیونکہ جانتے تھے کہ سوکن ہے, ان کے درمیان ہوتے رہتا ہے, کوئی پوچھتا نہیں, بولتے رہے اس کے بارے میں بولتی ہے, وہ اس کے بارے میں بولتی رہتے, چلتا رہتا ہے, یہ موضوع ختم ہونے والا نہیں. اور دوسرے جو ہے امہات المومنین کے درمیان بھی ہوتا رہتا ہے, عائشہ اور صفیہ کے بیچ میں ہوتا رہتا ہے. تو آپ صلی اللہ علیہ وسلم کب یاد کر رہے ہیں؟ جب کچھ بھی نہیں تھے, معمولی آدمی تھے, اور جب بادشاہ بن گئے, سارے لوگ ان کے سامنے سر نگو ہو گئے, اس وقت بھی یاد کر رہے ہیں. خدیجہ مکہ جاتے داخل ہوتے ہیں, عمرہ کے لیے گئے, سب سے پہلے خدیجہ کی سہیلیوں کے تعلق سے پوچھا کہ وہ کیسی ہیں, ان کا خاندان کیسا ہے, لوگ کیسے ہیں, خدیجہ کے رشتہ دار کیسے ہیں. تو بھولتے نہیں تھے آپ صلی اللہ علیہ وسلم. تو یہ چہیتی بیوی ون اینڈ اونلی وفات پا جاتی ہیں 10 ہجری میں, 10 بعثت نبوی میں 3 دن کے بعد ابو طالب کے وفات کے. جیسے ہی یہ وفات پا گئی تو آپ صلی اللہ علیہ وسلم سمجھیے کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی دل کی حالت بالکل غم میں ڈوب گئی, غم کا دریا آ گیا. آپ صلی اللہ علیہ وسلم ہمیشہ غم نظر آنے لگے, بڑی تکلیف ہوئی آپ صلی اللہ علیہ وسلم. اس لیے اس سال کو کیا کہا گیا؟ عام الحزن, غم کا سال کہہ دیا گیا, کیونکہ ابو طالب اور اس کے بعد خدیجہ, تو یہ جو ہے آپ صلی اللہ علیہ وسلم, یعنی گویا کہ دو اہم لوگ تھے جو مکے میں حفاظت کر رہے تھے. گھر کے اندر خدیجہ, گھر کے باہر ابو طالب, دونوں وفات پا گئے. اب بالکل لاچار ہو گئے آپ صلی اللہ علیہ وسلم. لیکن آپ صلی اللہ علیہ وسلم کا رب ہے. یہ حکمت اس وجہ سے تھی کہ لوگ جان لیں کہ ابو طالب, جو جیسے قریش سوچ رہے ہیں کہ ابو طالب ہے جو بچا رہا ہے, یا پھر گھر میں خدیجہ ہے جو ان کی جو ہے طرفداری کر رہی ہے, تاکہ لوگ جان لیں کہ نہیں, محمد تنہا اللہ کی مدد میں ہے. کوئی ابو طالب, کوئی خدیجہ, یہ کوئی جو ہے آپ صلی اللہ علیہ وسلم کی حقیقی معنی میں حفاظت نہیں کر رہے ہیں, بلکہ حفاظت, رعایت ساتوں آسمان کے اوپر جو رب مستوی ہے عرش پر, وہ کر رہا ہے. اس کے جو ہے نگہ میں آپ صلی اللہ علیہ وسلم, کوئی کچھ جو ہے بگاڑ نہیں سکتا آپ صلی اللہ علیہ وسلم. لیکن آپ صلی اللہ علیہ وسلم بڑے غم میں پڑ گئے. اب جیسے ہی قریش دیکھے کہ ابو طالب وفات پا گئے اور اس کے بعد خدیجہ, تو ان لوگوں کو موقع مل گیا اور مزید ایذا رسانی کے لیے, اور مزید تکلیف کے لیے, اور مزید جور و ستم کے لیے. ہوا ابھی آپ صلی اللہ علیہ وسلم غم کی حالت میں ہیں, اپنے گھر سے باہر نکل رہے ہیں, ایک ظالم مشرک دوڑ کر آتا ہے, مٹی لا کر آپ صلی اللہ علیہ وسلم کے ماتھے میں پھینکتا ہے, سر میں پھینکتا ہے. آپ صلی اللہ علیہ وسلم اسی حالت میں گھر کو لوٹتے ہیں. جب ان کی بیٹیاں دیکھتی ہیں کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کے سر میں مٹی ہے, تو دوڑ کر آتی ہیں اور ان مٹی کو ڈھکلنا شروع کرتی ہے اور روتی ہیں. تو آپ صلی اللہ علیہ وسلم کہتی ہیں, میری پیاری بچیوں, آپ گھبراؤ مت, آپ لوگ ڈرو مت, یہ جو میرا رب ہے, جو تمہارا رب ہے, وہ میری حفاظت کرنے والا ہے, میری یہ حالت دیکھ کر مت ڈرو. آپ صلی اللہ علیہ وسلم کے اوپر جو اذیتیں ہو رہی تھی ختم نہیں ہوئی, اور زیادہ ہو گئی. جب آپ صلی اللہ علیہ وسلم بالکل, یعنی ان کا دل ٹوٹ گیا, مکے والوں سے اٹھتا گئے, کہاں کہاں نہیں دعوت کی, سڑک, نکڑ, پہاڑ, گھاٹیاں, وادیاں, حرم کے اندر, حرم کے باہر, گھر میں, پڑوسیوں میں, کہاں نہیں چھوڑا آپ صلی اللہ علیہ وسلم نے دعوت کا کام. ہر جگہ دعوت دی. جب بھی حج کا موقع آتا دوڑ کر چلے جاتے. کوئی ایسا قبیلہ نہیں تھا جسے دعوت کی حق کی بات نہیں پہنچی ہو. ہر قبیلے کے پاس علم تھا کہ مکے کے اندر ایک آدمی آیا ہے جو ایسی باتیں کرتا ہے, امور خیر بیان کرتا ہے. سب کے پاس, کوئی قبیلہ ایسا نہیں تھا جو یہ کہہ سکتا تھا کہ ہمارے پاس نہیں آیا. نہیں, آپ صلی اللہ علیہ وسلم اکیلے یہ سارا کام انجام دیے. غیر معمولی کام تھا میرے لیے. تو اسی بات اہل علم 10 بعثت نبوی کے بعد اس پر غور کرتے ہیں, کہتے ہیں کہ کیسے صحابہ نے ایسی تکلیف برداشت کی اور آپ صلی اللہ علیہ وسلم نے ایسی تکلیف برداشت کی, اس کے کیا ریزنز تھے. مختصر طور پر یہ سمجھ لیجئے کہ سب سے پہلا ریزن یہ ہے کہ ان کے دلوں میں ایمان اللہ پر, الایمان باللہ, موجزن ہو گیا. موجزن کہتے ہیں اس کشتی کو جب وہ کنارے میں پہنچتی ہے تو اپنے رسیوں کو نیچے ڈال کر زمین میں لگا لیتی ہے, جسے انگلش میں اینکر کہتے ہیں.
तो इनके दिल में गोया के ईमान एंकर्ड हो गया, मोजजन हो गया, अब निकलने वाला नहीं था। ये सबसे पहला रीजन। दूसरा रीजन, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेहतरीन क़ियादत, बेहतरीन लीडरशिप। क्या बेहतरीन लीडर थे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तकलीफ हो रही, सब कुछ हो रहा है, एक मर्तबा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का चेहरा देखिए, पूरी तकलीफ खत्म, पूरे परेशानियां खत्म, अब कोई तकलीफ दे नहीं रही है। सहाबा यही कोशिश करते थे कि जब भी ज्यादा तकलीफ हो जाए छुप छुपा कर दारुल अरकम में दाखिल हो जाते थे। जैसे दाखिल हो जाते थे तो इनको एक नया माहौल मिलता। पहाड़ की इस घाटी के इस कोने में, दारुल अरकम के छोटे घर में, इस छोटी इलाके में, इस छोटी टुकड़ी में इन लोगों के लिए खुशी के पूरे असबाब मुहैया थे। दाखिल होते हैं तो सारी दुनिया से मुनक़ते हो जाते हैं, बिल्कुल इनकी दुनिया अलग हो जाती है। अब क्या है, ईमान की बातें हैं, आखिरत की बातें हैं, तौहीद की बातें हैं, ईमान को जिंदा करने की बातें हैं। अल्लाह के रसूल हैं जो अल्लाह को दिखा रहे हैं, और सहाबा हैं ऐसे मोहब्बत करने वाले, ऐसे निहायत दोस्त। मेरे दोस्तों, कामयाबी का यही रीजन है कि ऐसी निहायत दोस्ती, ऐसी निहायत उखुवत थी कि आप तसव्वुर भी नहीं कर सकते। गैर मामूली मोहब्बत, कोई किसी को फंसाता नहीं, कोई किसी को जब देखता है कि तकलीफ हो रही है कोशिश करता है कि उसे मदद करे। आपने अबू बकर की मिसालें सुनी, आपने दूसरे सहाबा की मिसालें सुनी, कैसे मदद करते थे, छुप छुपा कर जाते थे, उसकी तकलीफ पूछते थे। और आपने देखा जब हज़रत उमर ने इस्लाम कबूल किया तो एक सहाबी आकर पढ़ा रहे थे कुरान छुप छुपा कर, और जब हज़रत उमर घर से निकले तो कैसे खबर पहुंच गई। तो ऐसे गैर मामूली तौर पर इनके उखुवत ने, इनकी भाईचारगी ने, इनकी आपस की मोहब्बत ने मक्के के अंदर एक मजबूत बुनियाद डाल दी। कोई भी आदमी ईमान में आए तो गोया के लोग अपने मजबूत हाथों से उसे एम्ब्रेस कर लेते थे, लपट लेते थे, जिसके जरिए से वो तमाम मुसीबतों से बच जाता था। गोया के मजबूत हाथे थे सहाबा। ऐसी उखुवत, ऐसी मोहब्बत कि अपने भाई के लिए सब कुछ छोड़ देते थे, सब कुछ बर्दाश्त करने के लिए तैयार थे। भूखे थे तो आपस में लाकर खाना देते थे। तो ऐसी मोहब्बत मेरे दोस्तों, ये दूसरी वजह थी। तीसरी वजह थी जो इनकी कामयाबी का रीजन बनी, उखुवत, मोहब्बत। ऐसी चीज मेरे दोस्तों आ जाए, ऐसी चीज आ जाए जो असबाब में बयान कर रहा हूं, ये चीजें हमारे अंदर आ जाए तो मैं आपको लिख कर दे सकता हूं। कोई लिख कर में से दस्तखत ले ले कि हम कामयाब हैं, हम कामयाब हैं। अगरचे कि हमारी दावत नहीं फैली है, अगरचे के इस इलाके में सिर्फ बिदात करने वाले हैं, अगरचे कि अल्लाह के अलावा दूसरों को पुकारने वाले हैं, लेकिन हमारे अंदर ये चीजें मौजूद हैं। उसमें सबसे पहली चीज क्या है? ईमान। ईमान के बाद उखुवत, मोहब्बत, ये होनी चाहिए। ये हमारे पास नहीं है मेरे दोस्तों। मुसलमान भाईचारे की आपस में मोहब्बत नहीं है। ये चीज को पैदा करें, ये चीज को जो दोबारा जिंदा करें। अगर ये मोहब्बत पैदा हो जाए, ये लगाव, ये मोहब्बत पैदा हो जाए, ये उखुवत पैदा हो जाए, ये भाईचारे की पैदा हो जाए, तो मेरे दोस्तों हम कामयाब हैं। अल्लाह की मदद आएगी। आप बिखर कर हैं, अलग अलग हैं, कोई मदद नहीं आएगी। अल्लाह ये चाहता ही नहीं। आप अपने तौर पर कुछ बोलते रहे, अकेले हैं, मिले नहीं, अपने तौर से मेहनतें कर रहे हैं, आपके काम में कुछ भी बरकत नहीं। ऐसा चाहता ही नहीं अल्लाह। जो आप कर रहे हैं मिल जाए, एक मरकजियत इख्तियार करें, पूरे अपने हाथ बटाएं, मिल कर रहे। तो मेरे दोस्तों बरकत देखिए आप, एक की मेहनत होगी पूरे खाएंगे, एक की मेहनत होगी पूरे बरकत महसूस करेंगे। ये जो है एसी का कमरा है या फिर खुशबूदार कमरा है, आदमी दाखिल होता है तो खुशबू से आ लेती है, वो ठंडी को से आ लेती है। अगरचे को उसने एसी ऑन नहीं किया, अगरचे को उसने खुशबू नहीं उड़ाया, लेकिन चूंकि वो जगह आ गया है तो बरकत उसे हावी और बरकत उसे मुहात कर लेती है, उसमें वो दाखिल हो जाता है। तो उखुवत भाईचारे की ये अहम चीज है मेरे दोस्तों। और इस्लाम की पूरी तालीमात, कुरान आप खंगाल लीजिए, अहादीस आप पूरी पढ़ लीजिए, आपको ये उखुवत हर जगह चमकती हुई नजर आएगी, ये भाईचारे की चमकती हुई नजर आएगी। आप आंख बंद कर कह सकते हैं कि ईमान के बाद यही भाईचारे की है जो हमको काम आए।
इसीलिए आप आगे चलकर देखेंगे, मदीने में गए आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, दोबारा इसे रिनोवेट किया। इसका मतलब ये नहीं कि मक्के में भाईचारे की नहीं थी, मक्के में उखुवत नहीं थी, लेकिन चूंकि नई जगह है, नया माहौल है और नए लोग हैं, दो मुख्तलिफ बस्तियों के हैं, तो इनके दरमियान उखुवत किनके दरमियान हुई? अंसार और मुहाजिर के दरमियान। मुहाजिर के दरमियान थोड़ी हुआ। क्यों नहीं हुआ? ये तो फैले से बंधे हुए, इनके हाथें, इनके जंजीरें, मोहब्बत की जंजीरें, ईमान की मजबूत ताकतें इनको आ ले गई हैं। ये लोग तो उसमें हैं शुरू से, अब सिर्फ क्या है, नए लोग हैं तो उनको भी ये पहुंचाया जाए। तो मेरे दोस्तों, तीसरा रीजन ये उखुवत। दूसरा रीजन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की क़ियादत, लीडरशिप बहुत अहम चीज थी। ऐसे लीडर थे कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कभी परेशान नहीं होते। तकलीफें होती हैं लेकिन चेहरे में वो मायूसियत, वो परेशानी नहीं है, बल्कि आदमी अपने चेहरे से ना कहते हुए कह रहा है कि सब्र करो, कामयाबी हासिल होगी, सब्र करो, कामयाबी हासिल होगी। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के दरबार में आते हैं, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वो शीरीन बातों को सुनते हैं, उन कुरान के आयतों को सुनते हैं, तो सहाबा के दिल गोया के इनके दिलों में ऐस रख दिया गया, ठंडक महसूस करते हैं, बिल्कुल जो है इनकी दुनिया अलग हो जाती है। गैर मामूली लीडरशिप, ऐसी लीडरशिप मेरे दोस्तों कुफ्फार भी मानते हैं। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात पर यकीन, आप बोल दिए बस यकीन आता है सहाबा को, आपकी बात गलत जाने वाली नहीं है, आपकी बात गलत कोई जो है बातिल बात नहीं है, जो भी बोल रहे हक है, ये मजबूत यकीन था। बल्कि मुसलमानों के नहीं, कुफ्फार को था। आपने देखा अबू लहब का बेटा जब बदुआ हासिल किया तो शाम को चले गया, तो उधर जाकर क्या कह रहा था? अरे मोहम्मद की बदुआ आ रही है मुझे। और आगे आप मिसाल देखेंगे कि मुशरिकीन के अंदर भी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात का यकीन था। क्यों यकीन हुआ? शख्सियत वैसी, पर्सनालिटी वैसी, बातचीत वैसी, अमल वैसा, कुफ्फार भी यकीन करते थे। और आपने गुज़िश्ता की मजलिस में देखा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक मर्तबा जोरदार आवाज में कहते हैं कि खामोश रह जाओ, मैं तुम्हारी बर्बादी लेकर आया हूं। तो क्या करते हैं? पूरे सरदार खामोशी से सुन रहे हैं, मरऊब हो गए, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को ठंडा करने की कोशिश कर रहे हैं। क्यों? क्योंकि इनको यकीन है कि इसकी बातें बिल्कुल सही हैं। अब तो ये जबान से कह दिया कि ज़बान लेकर आया है, बर्बादी लेकर आया है, अब तो होकर ही रहेगा। उमय्या बिन खल्फ जब जंगे उहद में आता है तो अब्दुर्रहमान बिन औफ उसके पुराने दोस्त से कहते हैं कि मैंने सुना है कि तेरी बर्बादी है इस जंग में। तो उमय्या बिन खल्फ तरफ अब्दुर्रहमान से कहता है कि तू मुझे पनाह दे। कुफ्फार है, ये नहीं कहा कि भाई जाओ जो भी होना है होगा, नहीं, यकीन है, बोल दिए तो हो जाएगा। और जंग बदर के मैदान में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक शख्स को क्या कहा? मैं तुझे कत्ल करूंगा। तो उसके बाद से उसकी जिंदगी परेशान की जिंदगी होगी। यहां तक के जब वो जंग बदर में, जंग उहद के मैदान में आया तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कुछ भी नहीं किया, सिर्फ छोटा सा वार किया, लेकिन वार से ज्यादा असर उसके धचके का था जो खाया हुआ था। अरे मैं मरने वाला हूं, मैं मरने वाला हूं, मैं मरने वाला हूं, और मर ही गया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कत्ल भी नहीं, सिर्फ एक जो है क्रैच किए थे, बस मर गया। कैसे यकीन था उसे? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बोल रहे होकर ही रहेगा। तो यकीन मेरे गैर मामूली लीडरशिप, ये गैर मामूली क़ियादत, ऐसी क़ियादत, ऐसी जो है लोगों के अंदर लीडरशिप आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पैदा किए कि कोई आदमी इधर का उधर नहीं होता। बोलिए बात खरा। आखिरी बात आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात, चौथा रीजन, आखिरत पर ईमान। आखिरत पर ईमान था। जो भी हो रहा दुनिया में तकलीफ थोड़ी सी कुछ है, मर भी जाए तो एक दूसरी जिंदगी है जहां हमको उठाया जाएगा, वहां पर हमको फैसला मिलेगा, हक मिलेगा। ये दुनिया यहीं पर खत्म होने वाली नहीं है। और आप आयतों पर गौर करेंगे, आप कुरान की आयतों पर, खासतौर पर उस दौर में जो सूरत नाज़िल हुई उस पर आप गौर करेंगे तो आपको अच्छी तरीके से मालूम हो जाएगा कि ये पूरा सब्जेक्ट जो है जिसे डील किया जा रहा है, पूरा मौजू जिसकी शरह हो रही है, वो क्या है? ईमान बिल्लाह और ईमान बिल आखिरह। और अरकान ईमान में, अरकान ईमान कितने हैं? 6 हैं। उसमें अहम कौन से हैं? 2 हैं। अल ईमान बिल्लाह, अल ईमान बियौमिल क़ियामा, आखिरत पर ईमान और अल्लाह पर ईमान। इसी के मातहत है रसूल पर ईमान, मलाइका पर ईमान, किताबों पर ईमान, तकदीर पर ईमान। ये 4, ये दोनों के मातहत है। ये 6 पिलरों में 2 अहम पिलर हैं। इस वजह से मक्के के अंदर ये 2 पिलरों के ताल्लुक से ज्यादा गुफ्तगू हुई और सहाबा के अंदर आखिरत का यकीन
इतना था कि एक मरतबा अबू बकर कहते हैं, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्के दौर में भी कभी कभार क़यामत की निशानियां सुनाते थे और क़यामत के ताल्लुक से आयतें आती थी। अबू बकर कहते हैं कि मुझे जो है इस बात का पूरा यकीन है कि ये चीजें आने वाली है। अगर ये चीज मेरे सामने आ जाए तो मेरे ईमान में फर्क नहीं आएगा। क्या मतलब? एक चीज हो रही है, होने वाली है, उसके ताल्लुक से आपको कहा जा रहा है कि भाई ये चीज होगी। आप जब वो चीज को पा लेते हैं तो आपके ईमान में फर्क आएगा। आप कहेंगे कि भाई वो जो सुने थे हो गया, आपका ईमान बढ़ेगा। अबू बकर कहते हैं कि मेरा ईमान इतना है कि अगर वो चीजें मेरे सामने भी हो जाए तो मेरे ईमान में कोई चेंज नहीं आएगा, कोई तब्दीली नहीं आएगी, कोई ज्यादती नहीं, क्योंकि अभी मानता हूं मैं। यानी क्या है, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तकरीर का इतना असर, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बातचीत का इतना असर कि सहाबा अपने सामने पूरा देखते थे। जब कुरान पढ़ा जाता था गोया कि पिक्चर उनके सामने दौड़ रहा है, देख रहे हैं, देखकर पूरा ईमान ला रहे हैं, सिर्फ सुनकर नहीं, देख रहे हैं। कुरान का ऐसा उसलूब, कुरान के ऐसा अंदाज बयानी कि इन लोगों को एक दूसरी दुनिया का सैर कराती है। बहरहाल ये चौथा रीजन है जिसके वजह से इन लोगों को शुरू के 10 साल इतने अजियतें होने के बावजूद डटे रहे। और पांचवा रीजन, कुरान के आयत मुनासबत के लिहाज से आती है। कोई तकलीफ आई उसके मुताबिक आयत आकर उससे तसल्ली बख्शती, कहती कि भाई देखो जो तकलीफ आई है तुम्हें, ये तकलीफ जो है नई चीज नहीं है, इससे पहले वालों को आई। एक मरतबा ये आयत नाज़िल होती है सूरह अनकबूत की, जिसमें अल्लाह ताला कहता है अलिफ लाम मीम अहसिबन नास अन युतरकू अन यक़ूलू आमन्ना व हुम ला युफ्तनून व लक़द फ़तन्ना अल्लज़ीना मिन क़ब्लिहिम फ़लयअलमन्ना अल्लज़ीना सदक़ू व लयअलमन्ना अल-काज़िबीन। क्या लोग ये समझते हैं, देखिए अंदाज़ उसलूब क्या है, क्या लोग ये समझते हैं कि वो ये कहें कि हम ईमान ला लिए तो छोड़ दिया जाएगा, कोई अज़ियत नहीं आएगी? नहीं नहीं, हमने इससे पहले वालों को तकलीफ में डाला, आजमाए, उनकी तहकीक हुई, काविश पड़ताल किया गया उनके साथ, उसके बाद उनको कामयाबी हासिल हुई। और ये चीज जो लोग यकीन रखते हो जान ले, जो लोग सच कहते हैं वो जान ले। यानी सहाबा को ऐसे किस्म की आयतें नाज़िल होती थी। एक दूसरी जगह ऐसी आयत नाज़िल हुई, अम हसिबतुम अन तदखुलुल जन्नत वलम्मा यातीकुम मसलुल लज़ीना मिन क़ब्लिकुम मस्सतहुमुल बअसाउ वद्दर्राउ वज़ुलज़िलू हत्ता यक़ूल अर्रसूलु वल्लज़ीना आमनू मअहु मता नस्रुल्लाह अला इन्न नस्रल्लाहि क़रीब। क्या तुम लोग ये समझते हैं कि तुम लोगों को कोई अज़ियत नहीं आएगी, ऐसे ही सुकून से रहोगे और ऐसी आसानी से जन्नत में दाखिल हो जाओगे? नहीं नहीं, अल्लाह ताला ऐसा नहीं करता। अल्लाह ताला के पास सुन्नत यह है कि आजमाया जाता है, मुसीबत आती है, तकलीफ आती है, उनके पैरों को हिला दिया जाता है। कब तक? यहां तक कि ये लोग कहते हैं कि अल्लाह तू है कि नहीं, तेरी मदद है कि नहीं। ईमानदार चीख कर कहते हैं, रसूल चीख कर कहता है तो अल्लाह ताला की तरफ से जवाब आता है कि नहीं नहीं, अब अभी अनकरीब अल्लाह ताला की मदद आएगी। तो इस किस्म के आयात नाजिल होते थे तो सहाबा को बूस्ट करते थे, उनको जो है और जो है पुख्ता करती थी। ये पांचवा रीजन। छठा रीजन ये था कि उनके अंदर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के करीब होने की वजह से, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सोहबत में होने की वजह से ऐसे लोग पैदा हो गए जो क्या थे, एहसास करने लगे। उनके अंदर ये एहसास पैदा हो गया है कि हम ये पहली कौम है, इसके बाद कई कौमें आने वाली हैं। एहसास है जिम्मेदारी, ये कुरान नाज़िल हो रहा है, अल्लाह के रसूल हमारे पास है, हम इन लोगों पर ईमान लाए। अब हमारी जिम्मेदारी है कि हम इसके बाद आने वालों के लिए बेहतरीन मिसाल कायम करें और हमारे बाद आने वालों के लिए ये सही दीन पहुंचाएं। ये एहसास पैदा हो गया था मेरे दोस्तों, ये एहसास था उन लोगों के अंदर कि जो चीजें आ रही हैं इसे हम सही तरीके से महफूज रखें और इसे सही तरीके पर इस पर अमल करें और दूसरों तक ये चीज पहुंचाएं। ये एहसास जिम्मेदारी, रिस्पॉन्सिबिलिटी का एहसास इनके अंदर आ गया था, जो इनको कामयाबी लाकर इनके कदम तक पहुंचा दी।
तो ये 6 रीजन है जिसे उलमा ने कहा है कि इस वजह से सहाबा ने और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मुख्तलिफ किस्म के तकालीफ बर्दाश्त की। बहरहाल हमने देखा कि खदीजा वफात पा गई और अबू तालिब वफात पा गए। अब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को कोई चारा नहीं रहा, बिल्कुल बेगाना हो गए। तो आखिरकार ये सोचे कि अब मौका है कि मैं मक्के से बाहर निकलूं। अब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत कहाँ थी? 10 साल तक मक्के के घाटियों वादियों में बस, और कभी कभार हज के लिए मिना जाते थे, वहां पर लोगों से मुलाकात करते। अब पहली मर्तबा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एहसास करने लगे कि नहीं, मक्के के बाहर से भी मुझे मदद आनी चाहिए, मक्के के बाहर भी ईमान किरने फैले, मक्के के घाटियों को ही सिर्फ ये नूर हासिल ना हो बल्कि दूसरों तक ये चीज पहुंचे। ये कहकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने गुलाम, अपने ले पालक बेटे जिनका नाम ज़ैद बिन हारिसा था, उनको लेकर निकलते हैं। ताइफ की तरफ रुख था, छुप छुपा कर मक्के से निकल गए, सीधा ताइफ में दाखिल हो गए। ताइफ क्या है? ये पहाड़ी इलाका है, बिल्कुल चारों तरफ से पहाड़ों का घेर है, जिनकी हाइट पर है, ऊंचाई पर है। तो यहाँ की क्लाइमेट, यहाँ का जो है जो इतना बेहतर होता है कि लोग खासतौर पर कुरैश यहाँ पर जाते और अपने समर हॉलीडेज को बिताते। कब? जब धूप मौसम गर्मा आ जाए तो पूरे कुरैश निकलकर ताइफ चले जाते। ताइफ की इन पहाड़ियों पर इनके बगीचे थे। उस जमाने में हिल स्टेशन था, तो ये लोग जो है कुरैश के बड़े बड़े सरदार यहाँ पर क्या रखते थे? बड़े बड़े बगीचे रखते थे, और इनके जो है पूरे अय्याशी का अड्डा बना हुआ था ताइफ। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ गए। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ में दाखिल होने के बाद सबसे पहले अब्द यालैन एक शख्स था, उसे मुलाकात करते हैं। अब्द यालैन, मसूद और हबीब, ये 3 लोगों से आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुलाकात करते हैं। और ये 3 लोग उस वक्त ताइफ के सरदार थे, ताइफ के सरदार थे, और तीनों लोग बनु सकीफ के थे। बनु सकीफ कौन है? हवाजिन से, और हवाजिन कौन है? मुदर से है। बहरहाल तो बनु सकीफ के 3 सरदारों से मिलते हैं। बनु सकीफ आज भी है कबीला, बदू कबीला आज भी है, और आज भी इनके यही ताइफ के इलाके, इनके कई जो है मुख्तलिफ कबाइल बन गए हैं, और ताइफ का खूबसूरत इलाका इन्हीं के मातहत। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने यालैन के पास जाते हैं, जाकर जो है उसे दावत देना शुरू करते हैं। कहते हैं कि मैं अल्लाह की तरफ से आया हूं, अल्लाह का रसूल। जब आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चंद बातें कहते हैं, अब्द यालैन कहता है कि रुक जाओ। उसके बाद गुस्से में कहता है, अगर तुम नबी हो जाओ काबे का पर्दा फाड़ो, मुझसे तुमको कुछ लेना देना नहीं है। ये कहकर अपने दरबार से निकाल देता है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मायूस नहीं हो रहे। उसके बाद कहां जा रहे हैं? मसूद के पास जा रहे हैं। मसूद के पास गए, दावत शुरू किए, तो मसूद बोलने लगा कि मैं, अगर आप जो है अल्लाह ताला की तरफ से भेजे हुए नबी हैं, तो तुम्हारी बात सुनकर झूठलाना ये बहुत बड़ी गलती है। अगर तुम नबी नहीं है तो तुम्हारी बात सुनना बेकार है, तो इस वजह से मैं तुम्हारी बात सुनना नहीं चाहता। ये कहकर मसूद ने निकाल दिया। उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हबीब के पास गए, वो भी इसी तरीके की चंद बातें कहा, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को निकाल दिया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मायूस नहीं हुए, लेकिन गमगीन हुए, हसीन हुए कि मैं इतनी उम्मीदों से आया हूं, लेकिन ये लोग नहीं मान रहे बात। बल्कि बात नहीं माने, बल्कि ये कर दिए कि वहां के गुंडों को, वहां के बच्चों को आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पीछे कर दिए, और इन लोगों को कहा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर कंकरियां मारे, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर पत्थर बरसाए जाते थे, संगसारी किया जाता था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब्र से आगे बढ़ते थे। इस तरीके से आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ताइफ में 10 दिन रहे, और 10 दिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का काम क्या था? ये मिशन लोगों तक पहुंचाए। रोजाना सुबह उठते, काम में लग जाते, जहां कहीं भी गए, जहां कहीं भी लोग नजर आए, उनको दावत दी, हक बोले, तौहीद का बोलबाला किया। 10 दिन यही काम करते रहे। और लोगों का क्या काम था? हर रोज आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जमा हो जाते, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को संगबारी करते, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पत्थर बरसाते, मुख्तलिफ किस्म की अज़ियतें। एक मरतबा ऐसा हो गया कि सर से, जिस्म से, हर अज़ू से खून बहने लगा, और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जूती पर आखिर पूरा खून जम गया। यहां तक मसला पहुंच गया कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूती निकालना चाहते थे, लेकिन जूती निकल नहीं पा रही है, क्योंकि खून उधर जम गया था।
किस्म से तकलीफ हुई आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बल्कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, बुखारी की रिवायत में आता है कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हज़रत आयशा पूछती हैं, अल्लाह के रसूल, जंग ओहद के बाद आप बताइए कि कौन सा दिन था जो आप पर सबसे ज्यादा गिरा और सबसे ज्यादा सख्त गुजरा। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जवाब में कहते हैं कि आयशा, तेरी कौम वालों का जो सुलूक मेरे साथ हुआ ताइफ में, ये मैं भूल नहीं सकता, क्योंकि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर निहायत तकलीफ पहुंचाई गई, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर निहायत मसाइब तोड़े गए, लेकिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सब्र करते रहे। तसव्वुर कीजिए मेरे दोस्त, मक्के में दावत की गई, कोई कबूल नहीं किया, ताइफ को आ रहे हैं, अल्लाह का नबी आ रहा है दावत देने के लिए, कोई बात कबूल नहीं कर रहा, कई लोग सुनने के लिए तैयार नहीं हैं। इसमें हम जैसे दाइयों के लिए, हम जैसे लोगों के लिए नसीहत यह है कि हमको मायूस नहीं होना है, हमको हरगिज मायूस नहीं होना है, बल्कि सब्र करते रहना चाहिए। ये जो हालात सामने हो रहे हैं, इसका मतलब ये नहीं कि ऐसे ही रहेंगे, नहीं नहीं, इसका मतलब यह है कि कामयाबी आपको मिलेगी। जितनी तकलीफ आपको शुरू में हो, उतनी आसानियां बाद में, उतनी आसानियां आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को हासिल हुई। तो उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 10 दिन के बाद ताइफ से मायूस होकर बाहर निकल रहे हैं। ताइफ से बाहर निकलते हैं तो एक वादी पर पहुंचते हैं, जिस वादी का नाम था वादी नखला। इस वादी में एक बेहतरीन बगीचा था, बेहतरीन बाग था, जो किसका था? शैबा और उत्बा बिन रबिया का था। ये बाग में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दाखिल हो जाते हैं, इस नीयत से कि थोड़ी देर आराम कर लें। अब सर में पत्थर मार मार कर सर से खून निकल गया, और जिस्म के कोई ऐसा अंग नहीं है जिसमें से खून नहीं निकला। निहायत दर्द, निहायत तकलीफ हो रही है, और उनके साथ उनके गुलाम, उनके साथ यही सुलूक। दोनों बगीचे में दाखिल होते हैं और एक अंगूर के झाड़ के नीचे जाते और सुकून से थोड़ी देर बैठते हैं, तो थोड़ी चीजें समझ में आती हैं आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, थोड़ी राहत नसीब हुई, तो थोड़ा ज़हन खुलता है। तो आप साथ ऐसे ही बैठे थे, तो जब देखे उस वक्त शैबा और रबिया ये दोनों जो है बगीचे मौजूद थे, दूर बैठे हुए थे। जब देखे कि अल्लाह के रसूल आए हैं, मोहम्मद दाखिल हुए हैं और जो है झाड़ के नीचे बैठे हैं, तो अपने गुलाम को कहते हैं, जिसका नाम अद्दास था, जो नसरानी था, उसे भेजते हैं, जाकर कहते हैं कि जाओ, जाकर मोहम्मद को थोड़े अंगूर दे दो ताकि उसे कुछ जो है राहत मिले। अद्दास जाता है, और नसरानी था, क्रिश्चियन था, जाता है, जाकर थोड़े अंगूर तोड़ता है, तोड़कर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में पेश करता है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिस्मिल्लाह कहकर अंगूर का एक दाना उठाते हैं, खाकर मुंह में डालते हैं, तो अद्दास के होश आवाज उड़ जाते हैं। कहता है कि आप क्या कह रहे हैं? आपके कबीले वाले तो नहीं कहते, ये क्या आप नई बात कह रहे हैं? तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अद्दास की तरफ पलटते हैं, पलट कर कहते हैं कि तुम्हारा नाम क्या है? तो आदमी कहता है कि मैं अद्दास। पूछते हैं कि तुम्हारा दीन क्या है? तो आदमी कहता है कि मेरा दीन नसरानी हूं, मैं ईसाई हूं। तो आप सल्लल्लाहु उसके बाद पूछते हैं कि तुम कहां के रहने वाले हो? वो आदमी जवाब देता है कि मैं निनीवा का रहने वाला हूं, ये रास्ते करीब। तो आप सल्लल्लाहु उसके बाद जवाब में कहते हैं, अच्छा तू मेरे भाई यूनुस बिन मत्ता के इलाके का रहने वाला है। यूनुस जो क्या हुआ उनके साथ? वो मछली के पेट में चले गए। तो आप सल्लल्लाहु कहते हैं कि अच्छा तू उस इलाके का रहने वाला है जहां मेरा भाई यूनुस रहा करता था। तो अद्दास के होश आवाज उड़ जाते हैं, कहता है कि आप यूनुस को जानते हैं? तो आप सल्लल्लाहु कहते हैं कि वो तो मेरा भाई था, वो तो मेरा भाई था। ये कहना था अद्दास जो है बिल्कुल आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खातिर मदारत करने लगा। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का हाथ छूने लगा, माथा छूने लगा, पैर छूने लगा, गोया कि उसका पूरा दिल बदल गया। तो जब उसके आका देख रहे थे, आवाज दी, बोले कि अद्दास इधर आओ। अद्दास उन लोगों के पास पहुंचता है तो कहते हैं कि तू भी बिगड़ गया? कहते हैं कि लो अब ये आदमी भी बिगड़ गया, हमने तुझे कहा था कि अंगूर पहुंचाओ तो तू क्या कर रहा है? पैर छूम रहा है, माथा छूम रहा है, क्या हो गया तुझे? तो अद्दास कह रहा कि ये आदमी मामूली आदमी नहीं है, इससे मैं ऐसी बातें सुनकर आ रहा हूं, ये सिर्फ नबी ही बयान कर सकता है, ये आदमी नबी है, मेरा यकीन है। इसलिए बाज़ाहिर कहते हैं कि मुसलमान हो गए। अद्दास जो थे ये मुसलमान हो गए थे। बहरहाल इनके ताल्लुक से ज्यादा मालूमात नहीं मिलते। उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उधर थोड़ी देर राहत करते हैं, उसके बाद उठकर जो है मक्के की तरफ निकलते हैं। थोड़ी दूर ताइफ से निकलते हैं, मक्के के हुदूद में, मक्के के करीब होते हैं,
تو आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आसमान में नजर डाल रहे हैं कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अबर साया दे रहा है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साए में चलकर की दूर पहुंचे हुए थे। इसके बाद साए में गौर से देखे तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जिब्रील नजर आए। तो ऊपर से जिब्रील आवाज दे रहे हैं, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मायूस मत होना, सब्र करना, ये देखो मेरे साथ मलकुल जिबाल आए हैं, पहाड़ के फरिश्ते आए हैं, ये पहाड़ की जिम्मेदारी इनके पास है। मालूम नहीं हुआ अल्लाह ताला इस दुनिया में जो भी चीज रखा है इसके पीछे जिम्मेदार लोग हैं। आपकी हिफाजत के लिए मलाइकाएं, आपकी जो है मारने के लिए मलाइकाएं, अजाब लाने के लिए मलाइकाएं, ऐसे मजालिस में आने के लिए मलाइकाएं, मुख्तलिफ काम के लिए मुख्तलिफ मलाइकाएं। तो पहाड़ के भी मलक हैं, जिम्मेदार आदमी जिन्हें जिब्रील लेकर आए थे। तो जिब्रील कहते हैं कि ये देखो मलकुल जिबाल आए हैं जो आपसे गुफ्तगू करना चाहते हैं। उसके बाद मलकुल जिबाल निदा लगाते हैं, कहते हैं अरे मोहम्मद आप सिर्फ हुक्म दीजिए, आप सिर्फ हुक्म दीजिए कि मैं ये वादी वालों को यानी ताइफ वालों को दोनों पहाड़ के दरमियान कुचल दूंगा, यानी पूरों को बर्बाद कर दूंगा, सिर्फ आपकी इजाजत की जरूरत है। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गुफ्तगू सुनते हैं, उसके बाद कहते हैं कि नहीं नहीं ये जो है बिल्कुल गलत बात है, और मुझे उम्मीद है, मुझे भरपूर उम्मीद है कि इन लोगों के पेट से, अगरचे के लोग ईमान ना लाए, इनके पेट से ऐसे लोग निकलेंगे जो अल्लाह की तौहीद को मानेंगे, तौहीद परस्त होंगे और शिर्क नहीं करेंगे। ये कहना था, दोनों मलक उड़ जाते हैं। बाज़ अहले इल्म कहते हैं कि अल्लाह ताला ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास एक दो फरिश्ते भेजकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तसल्ली दी कि भाई ये मत समझना कि आप मायूस हो गए, आपकी कोई पुष्टपनाह नहीं कर रहा है, आपके पीछे कोई हिफाजत नहीं कर रहा है, बल्कि हकीकत है कि अल्लाह आपको देख रहा है, अल्लाह आपकी पुष्टपनाही कर रहा है। उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आगे बढ़ते हैं, एक जगह थोड़ी देर लेट जाते हैं, उस वक्त बेहतरीन दुआ करते हैं जिसे दुआ उल मुस्तज़ईफ़ीन के नाम से अहादीस की किताबों में मशहूर है। इंशाअल्लाह हम आइंदा मजलिस में ये दुआ क्या है, इसकी शरह क्या है, हम सुनेंगे। उसके बाद आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मिशन कैसे आगे बढ़ता है इसकी तफसील हम देखेंगे। ये तमाम वाक़यात आप ज़हन में रखिए, बहुत जरूरी है, ठीक, ज़हन में रखिए, इसे याद रखिए ताकि आपको कुरान समझने में बहुत ज्यादा फायदा होगा, अहादीस समझने में बहुत ज्यादा फायदा होगा। हज़ा बिल्लाहि तौफ़ीक़ व सल्लल्लाहु अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सहबिही अजमईन।